लाइक करती हूँ, फिर बीच में उसकी माँ की माँ का नाम लेने का नहीं। नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई अपडेट बा भोजपुरी फिल्म लाडला 2 के जोना के ऑफिशियल ट्रेलर रिलीज हो चुकल बा। जोना में खेसारी लाल यादव, मेघा श्री, माया यादव और एकरा अलावा और भी बहुत सारा कलाकार बाड़े। और जैसन कि आप सब नाम से जाना तानी कि लाडला फिल्म के नाम बा लाडला 2। और ई फिल्म में जोन बा माँ और बेटा के कहानी दिखावल गईल बा कि के तरीका से एगो लड़की उई दोनों के बीच में आके माँ बेटा के रिश्ता में भी दरार डाल देवेली। और बहुत सारा चीज़ बा ट्रेलर में आप लोगन के देखे के मिली। ट्रेलर के जोन काटे के हिसाब बा उ हमरा सही न लागल। ट्रेलर में ही बहुत कुछ दिखा देवल जाला और साथ ही गाना पर गाना ट्रेलर में ही भर दियल गईल बा। ट्रेलर में एक आधा गाना डाल देनी बहुत हो गई, लेकिन हर सीन में गाना बा, हर सीन में गाना बा, डायलॉग चल बा, गाना चल बा, डायलॉग चल बा, गाना चल बा। तो ई चीज़ के चेंज करे के ज़रूरत बा भोजपुरी इंडस्ट्री में, जो कि हर ट्रेलर में लगभग ऐसे ही देखे के मिलेला। बाई चांस ही कोनो ट्रेलर साल में एक आधा आवेला जो ना के ट्रेलर के कटिंग अच्छा से होला। तो ट्रेलर के कटिंग पर तो काफ़ी ज़्यादा सवाल उठ सकेला, लेकिन बात करें फिल्म की स्टोरी के तो स्टोरी यह बा कि माँ बेटा में आपस में बहुत ज़्यादा प्यार बा। जोन बेटा बा वो अपना माँ के खिलाफ कुछ भी ना सुन सकेला, चाहे तो ओकर गर्लफ्रेंड बारा। तो यही पर पूरा कहानी बा, आप सबके ज़रूर देखे के चाहिए। ऑफिशियल ट्रेलर एक आ चुकल बा, आप लोग जाके देखी और कमेंट में बताइए आप लोगन के ट्रेलर कैसे लागल। हमें तो ठीक ठाक लागल। आप लोगन के अगर पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी। और फसल के ट्रेलर के रिव्यू भी आए वाला बा, ट्रेलर तो रिलीज हो गया बा, बस 1-2 घंटा बाद ओकरो रिव्यू हम अपलोड कर देम। तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम।